कबूतर और कालू कौवा दोनों एक ही घर में रहा करते थे। उन दोनों की अक्सर आपस में लड़ाई हो जाया करती थी। कबूतर, मैंने तुझे कहा था कि मेरे आने से पहले पहले घर की सफाई हो, और तूने ये सफाई की है। तू तो हमेशा फारिग बैठा रहता है। अगर ऐसा करेगा फिर तो भाई मेरी बात सुन ले, अगर तू ऐसा करता रहेगा तो ये काम नहीं चलेगा, समझा? घर से निकाल दूंगा मैं। अरे तू होता कौन है मुझे घर से निकालने वाला? ये घर आधा मेरा भी है, समझा? हम दोनों ने पैसे मिलाकर ये घर खरीदा है, समझा? इस पर खाली हक जताने की कोशिश मत कर, क्योंकि जितना हिस्सा इसका तेरे हक में आता है उतना ही मेरे हक में आता है। इसलिए ज़्यादा उछल मत कालू कौवे, समझा मेरी बात? अरे तुझे ये तो पता है ना कि ज्यादा ताकत किस में है, और तुझे ये भी पता है कि मैं तेरे 32 के 32 दांत निकाल सकता हूँ। इसका ही ख्याल कर लिया कर। अगर तुझे अपनी सेहत प्यारी है तो मुझसे पंगा क्यों ही लेता है भाई? अपने काम से काम क्यों नहीं रखता तू? अपनी ज़ुबान को अपने काबू में रख, नहीं तो तेरे चेहरे का ऐसा हश्र करूँगा ना कि सारी ज़िंदगी बैठकर पछताएगा कि तूने कबूतर से पंगा आखिरकार लिया ही क्यों। अपने काम से काम रखा कर और अपनी हद में रहा कर। आइंदा के बाद मुझसे ऊंची आवाज़ में बात करने की कोशिश भी मत करना कालू कौवे, समझ गए तुम? अरे बड़ा उछल रहा है, अभी पीटूंगा ना, सारा मजा आएगा, समझा? अब चुप करके मेरे घर से निकल जा, नहीं तो अब तो मेरा तूने दिमाग खराब कर ही दिया है। मैं सर फाड़ूंगा अब तेरा, इसलिए तेरी सेहत के लिए अच्छा है कि निकल, जल्दी कर, मेरे घर से निकल जा तू। सिर्फ मुझ पर रोब झाड़ना आता है तुम्हें, उसके अलावा तुम्हें आता भी क्या है कालू कौवे? अपने से कमज़ोर पर रोब झाड़ते हो। किसी अपने बराबर वाले से लड़ो। अपने बराबर वाली ताकत से लड़ो ना, मुझसे क्यों लड़ रहे हो जिसमें ताकत तुम्हारे बराबर हो? मैं तो कमज़ोर हूँ ना तुमसे, जा रहा हूँ, मुझे भी तुम्हारे साथ नहीं रहना यहाँ पर। कबूतर नाराज होकर रानो चिड़िया के पास चला जाता है। बड़ा आया मुझसे पंगा लेने वाला, अब गया है ना रोते रोते। बड़ा आया, दफा हो जाए, ये तो घर है मेरा और इस पर अब कब्जा मैं ही करूंगा, इसका हिस्सा भी खा जाऊंगा। बेचारा बैठकर रोएगा रोएगा। अरे रानो चिड़िया, मेरी मदद करो, वो कालू कौवा मुझे परेशान कर रहा है। उसने पूरे घर पर कब्जा कर रखा है, जबकि उसमें से आधा घर तो मेरा है। उसने दूसरे आधे घर पर भी कब्जा कर लिया जो मेरा हिस्सा है। मैं तो उसको ये कह रहा हूँ कि घर को बेच दे और पैसे हम आपस में बांट लेंगे, लेकिन वो मान ही नहीं रहा रानो। अरे हाँ कबूतर, तुम बिल्कुल सही कह रहे हो, वो घर तुम्हारा भी है, तो उस घर को बेचकर तुम दोनों पैसे बांट लो। हाँ ना, अब मैं भी यही चाहता हूँ कि मैं छोटा सा घर ले लूँ, लेकिन अपना लूँगा। वैसे भी थोड़े से पैसे मैंने जोड़े हुए हैं, तो मेरे लिए तो अच्छा सा घर मिल जाएगा। इस कालू कौवे के साथ मुझे अब और नहीं रहना, ये मुझे बहुत परेशान करता है, सारे काम मुझसे करवाता है, इसको ज़रा शर्म नहीं आती रानो चिड़िया। कबूतर, वो घर सिर्फ कालू कौवे का नहीं है, वो तुम्हारा भी घर है, उसमें तुम्हारा भी हक है, तुम्हें अपने हक के लिए लड़ाई करनी होगी। अरे रानो चिड़िया, तुम तो जानती हो कि वो मुझसे ज़्यादा ताकतवर है, मैं तो उसके सामने टिक ही नहीं सकता। मैं तो तुम्हें बस ये कहना चाहता हूँ कि रानो चिड़िया, क्या तुम मेरे लिए कालू कौवे से जाकर बात नहीं कर सकती? वो मुझे बहुत पीटेगा अगर मैं वापस गया तो। रानो चिड़िया, मेरी मदद करो, तुम मेरी मदद करो। अरे कबूतर, तुम फिक्र मत करो, मैं जाती हूँ कालू कौवे के पास और उसकी अच्छे से खबर लेकर आती हूँ, वो भी उल्टे तरीके से। अरे तुम्हारा बहुत बहुत शुक्रिया रानो चिड़िया कि तुम मेरी मदद करने के लिए तैयार हो गई। वैसे तो आजकल के दौर में कोई किसी की मदद करता नहीं है, लेकिन तुम बहुत अच्छी हो, तुम मेरी मदद करने के लिए तैयार हो गई, ये बहुत अच्छी बात है रानो चिड़िया। सच में तुम एक बहुत ज़्यादा अच्छी दोस्त हो मेरी, सच में। अरे कबूतर, मैं तो तुम्हारी बहुत अच्छी दोस्त हूँ, भला मैं तुम्हारी मदद नहीं करूँगी तो भला तुम्हारी मदद कौन ही करेगा बोलो? उसको आता भी उल्टा तरीका ही समझ है। मैं तुम्हें यही कहूँगा कि जो भी हो उस कालू कौवे से बस ये बात मनवा लेना कि इस घर को बेच दे, बल्कि मेरी मानो तो उसको तुम कुछ पैसे दे देना और वो वहाँ से चला जाएगा, क्योंकि वो अगर घर छोड़ दे तो मैं यहाँ रह सकूँगा, नहीं तो मुझे ये जंगल छोड़ना पड़ेगा। क्या तुम उसे जंगल छुड़वा सकती हो? अगर ऐसा हो सके तो उसे जंगल छुड़वा देना तुम।
اس کے بعد رانو چڑیا کالو کوے کے گھر کی طرف چلی جاتی ہے۔ تھوڑی ہی دیر بعد رانو چڑیا کالو کوے کے گھر پہنچ جاتی ہے۔ ارے کالو کوے، تم مجھے ایک بات بتاؤ، کبوتر میرے پاس آیا تھا اور وہ بتا رہا تھا کہ تم نے اس سے لڑائی کر لی ہے اور اسے نکال دیا ہے۔ ہاں تو تم میرا کیا ہی بگاڑ لو گی؟ اگر میرے سامنے زیادہ بکواس کی نا تو تم سوچ لو کہ تمہاری حالت کتنی خراب ہو سکتی ہے، سمجھی رانو چڑیا؟ مجھ سے لڑائی کرنے کی سوچنا بھی مت، تمہیں پتا ہے میری دوست کون ہے۔ اور رانو چڑیا، بات ابھی اتنی آگے بھی نہیں بڑھی کہ تم چیل دی کو جا کر بتاؤ گی۔ تم مجھ سے بات کرو جو تمہیں کرنی ہے، چیل دی کو بھلا بیچ میں لانے کی کیا ہی ضرورت ہے رانو چڑیا؟ چیل دی کو مت بتانا، سمجھی؟ وہ بہت زیادہ خطرناک ہے، وہ ویسے بھی مجھ پہ بہت غصہ کرتی ہے، وہ غصے والی چیل ہے رانو چڑیا، مجھے اس کے پاس مت لے کر جانا تم۔ ارے کالو کوے، اگر میں یہ سب جا کر چیل کو بتا دوں تو وہ شاید تمہارا رات کو ڈنر کرنے ضرور آئے گی۔ ارے رانو چڑیا، بھلا تم مجھے کیوں ڈرا رہی ہو؟ مجھ میں سے اس چیل کو کیا ہی ملے گا؟ تھوڑا سا تو گوشت ہے مجھ پر اور تھوڑا سا خون، جس کی وجہ سے میں زندہ ہوں۔ وہ کھا کر اس چیل کا پیٹ نہیں بھرے گا، اس کا پیٹ تو پہلے سے ہی اتنا بھرا ہوتا ہے رانو چڑیا۔ تو اس میں کیا بات ہے کالو کوے؟ اگر رات کا ڈنر نہیں تو میں اسے صبح کا ناشتہ کرنے کے لیے کہہ دوں گی کالو کوے، ٹھیک ہے؟ ارے بھائی، میں تمہاری بات مان لیتا ہوں، تمہیں کیا بات منوانی ہے؟ کبوتر کے بارے میں جو منوانی ہے میں ماننے کے لیے تیار ہوں بھائی، تیار ہوں، لیکن خدا کا واسطہ ہے اس چیل کو کچھ مت بتانا تم لوگ، ٹھیک ہے نا رانو چڑیا؟ کالو کوے، اب آئے نا تم سیدھی لائن پر، یہ پکڑو پیسے اور یہ جنگل چھوڑ کر چلے جاؤ اور دوبارہ نظر مت آنا۔ اچھا، تو یہ کام پہلے کرنا چاہیے تھا نا تمہیں۔ چلو، آج سے یہ گھر کبوتر کا ہوا۔ ویسے بھی میں سوچ رہا تھا اس جنگل میں تو کوئی دوست ہے نہیں، واپس اپنی ماں کے پاس اپنے گھر چلا جاؤں۔ چلو، پیسے بھی بچ گئے اور اب میں چلتا ہوں رانو چڑیا، ٹھیک ہے؟ کالو کوا وہ پیسے لے کر جنگل چھوڑ کر چلا جاتا ہے۔ ارے سچ میں رانو چڑیا، تم بہت اچھی ہو، اگر تم نہ ہوتی تو شاید آج میں اپنے گھر میں نہ ہوتا۔ رانو چڑیا، سچ میں تم نے آج مجھے میرا گھر واپس دلوا دیا۔ ایک پکشی کے لیے تو سب کچھ اس کا گھونسلہ اور گھر ہوتا ہے نا۔ اس کہانی سے ہمیں یہ سیکھ ملتی ہے کہ ہمیں کبھی بھی دوسروں کا حق نہیں چھیننا چاہیے۔ ویڈیو پسند آئی ہو تو چینل کو سبسکرائب اور ویڈیو کو ضرور لائک کریں۔ بائے بائے۔